मोला तो अब्बड़ डर लागत हे यार, काय डायलॉग बोलहूं ते? ते ह ना, जा एक्की करके आबे जा। मोला एक्की नी लागत हे भाई, डर लागत हे। हव, जान डरेंव। जा एक्की करके आबे, तहन डर भाग जही। मोला डर लागथे ना, त मैं एक्की करे चल देथंव। चुपचाप रहो रे, ओदे सर आत हे। नमस्ते सर। हाँ, नमस्ते, नमस्ते। खुश रहो, खुश रहो। त तुमन सब झन ला तो पता चली गे होही, इहाँ काबर आए हो तेन ह। हव सर, रावण बने बर आए हन। अइसे नी बोलना हे जी, रावण बने ला आए हन करके। रामलीला में रावण के रोल करे बर गा, नहीं तो कोनो गुरुजी नी चाहे भाई कि ओकर लइका रावण बने। एक्की जात हों सर। अरे, तुमन तो गुरुजी ल देखथो तहन कहीं भी स्कूल खोल लेथो यार। अभी तो हमन रावण के रोल करे बर आए हन ना सर, स्कूल थोड़ी लगे हे। हव, ए बैसाखू ह सही कहाथे, स्कूल थोड़े लगे हे जी। अभी तो तुमन रावण के रोल करे बर इंटरव्यू दिलाए आए हो। त हमर मन के इंटरव्यू होही सर? हव भाई, बिना इंटरव्यू के कइसे पता चलही तुमन सब में कोन सबसे अच्छा एक्टिंग करथे? मैं करथों सर, मैं बनहूँ रावण। हव बेटा, मैं पहिली सब्बो झन के एक्टिंग ला देखहूँ, ओकर बाद डिसाइड होही रावण कोन बनही तेन ह। त रावण कोन बनही, ओकर डिसाइड कोन करही सर? अरे, अतेक झन निर्णायक मन तुमन ला देखत हे, उही मन कमेंट करके बताही कोन रावण बनहू तेन ला, तहन उही ल रावण बनाबो। हाँ सर, सर, मैं पहिली आऊँ? ते तो वहाँ छेद्दल में बइठे हस जी, ते पहिली कइसे आबे? लाइन से आना हे। चल ठीबू, तैं पहिली आ, अउ अपन डायलॉग ला सुना। हाँ सर। काय बोलहूँ सर? अच्छा, एक काम कर, पहिली ते अपन मन से डायलॉग सुना, फिर मैं बताहूँ तोला काय बोलना हे तेन ला। हाँ सर, तो लीजिए, प्रस्तुत है नाना पाटेकर की आवाज में। पहिली तोरे आवाज में तो बोल, तहन नाना पाटेकर के आवाज में बोलबे। झन हंसा ना भाई, जोर से एक्की लागत हे। अरे अरे, हंसना नहीं है भाई, जेकर आवाज में भी बोलही, बोलन दे ओला। ले चल बोल जी। हाँ सर। आ गए मेरी मौत का तमाशा देखने। वो कलम वाली बाई ठीक कहती थी। एक नंबर डायलॉग बोले भाई। अभी एक कन अउ बाँचे हे यार, रुक ना, बीच में झिन बोल, नहीं तो भुला जाहूँ। हव भाई, एला एकर पूरा डायलॉग बोलन दे। चल बोल बेटा। भगवान का दिया सब कुछ है मेरे पास, नाम है, शोहरत है, इज्जत है। बहुत बढ़िया बेटा, पर तोला वहाँ नाना पाटेकर नहीं बनना है, वहाँ तो रावण के रोल करना है। हव, त रावण के डायलॉग बोलों सर? हाँ हाँ, तैं अपन मन से थोड़ी बोलबे जी, मैं तोला बताहूँ तोला कोन जगह के डायलॉग बोलना है तेन ला। कोन जगह के डायलॉग ला बोलही सर? जब रावण ह सीता ला चोरा के लानथे अउ सीता ह रावण ला अपन पति स्वीकार नी करे, त रावण ह सीता ला धमकी देथे, उही डायलॉग ला बोल तैं ह। हव सर, कइसे बोलहूँ सर? तैं हर बोल, अगर एक महीने के भीतर तुमने मुझे अपना पति स्वीकार नहीं किया, तो मैं तुम्हारा सर धड़ से अलग कर दूंगा। हव। मैं तुम्हें एक महीने का टाइम देता हूँ, अगर एक महीने के भीतर तुमने मुझे अपना पति स्वीकार नहीं किया, तो मैं तुम्हारा सर धड़ से अलग कर दूंगा। बहुत बढ़िया। चलो भाई, सब झन ताली बजाओ। चल भाई, अब तैं अपन जगह में जाके बइठ। हव सर। चल बैसाखू, अब तोर पारी हे, तैं आके अपन डायलॉग सुना। हव सर। पहिली अपन मन से सुनाओं सर? हव, चल पहिली अपन मन से सुना। बाबूजी, ये 2.5 किलो का हाथ जब किसी पर पड़ता है ना, तो वो उठता नहीं, उठ जाता है। एक नंबर डायलॉग बोले बैसाखू भाई, सन्नी देओल के हरे कस लागथे। कस लागथे नहीं, सन्नी देओल के तो हरे टूरा। मैं सन्नी देओल के आवाज में भी बोल डारथों सर, एक बार बोलों? तैं ह नाना पाटेकर के आवाज में बोल डारे ना, अब एला बोलन दे ना जी, एकर डायलॉग ला। ले चल जल्दी बोल गा, मोला एक्की लागत हे। अगर इस चौखट पर किसी दूसरे की बारात आई, तो लाशें बिछा दूंगा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अब तोला वो मेर के डायलॉग बोलना हे, जेन जगह रावण ह मारीच तीर जाथे अउ ओला हिरण बने बर कहिथे। कइसे बोलहूँ सर? हाँ, तोला बोलना हे, तुम मेरी बात मान जाओ, इसी में तुम्हारी भलाई है। वैसे भी तुम्हारा मरना तय है। बात मानोगे तो राम के हाथ मरोगे, बात नहीं मानोगे तो मेरे हाथों मारे जाओगे। मामा जी, बात मान लो मामा जी, वैसे भी तुम्हारे बात मानने में ही भलाई है। बात मानोगे तो राम के हाथ में मारे जाओगे, और अगर बात नहीं मानोगे तो मैं तुम्हें मार दूंगा। अरे वाह, बहुत बढ़िया डायलॉग। चलो भाई, सब झन ताली बजाओ एकर बर। बैसाखू, तैं अपन जगह में जाके बइठ। हाँ, हाँ सर। अच्छा नोनी, तैं काय बनबे वो? मैं सीता बनहूँ सर। बड़ा भारी सीता बनबे, सीता के डायलॉग बोले ला आथे तोला? त सर ह सिखाही नहीं ना सर। हव रे, सिखाए बर तो इहाँ बुलाए हंव। चल तैं हर आ, अउ सीता के लिए अपन डायलॉग सुना। हाँ सर। ए, डायलॉग बोले के पहिली एक चीज बता, ये गांव में तो बहुत झन नोनी हे, फिर ते एके झन कइसे रोल करे बर आए हस? बाकी मन कहाँ हे? ओमन सब्बो झन गरबा नाचे बर जाथे सर। हाँ, बड़ दुख होथे देख के, हमन अपन छत्तीसगढ़ के संस्कृति ला भुलात जावत हन। कइसे भुलात हन सर? पूरा छत्तीसगढ़ में तो आजकल गरबा नाच चलत हे। हव, यही तो दुख के बात हे बेटा, जेन नोनी ला सुआ नाचे बर लाज लागथे, तेन नोनी ला जा देख ले, गरबा नाचे बर गर्व महसूस होथे। त वहूच हर तो नाचा हे सर। सही कहे बेटा, वहूच ह नाचा हरे, पर हमर संस्कृति के नो हे बेटा। त हमर छत्तीसगढ़ संस्कृति के काय काय नाचा हरे सर? हाँ, बढ़िया प्रश्न करे हस। एला मैं हा रामलीला के बाद तुमन ला सिखाहूँ। चल नोनी, अभी डायलॉग बोल अपन। हाँ सर, का बोलहूँ सर? रामायण देखे हस नहीं ते टीवी में? देखे हँव सर। तो फिर माता सीता के कोनो करा के भी डायलॉग ला बोल दे। वो अशोक वाटिका के ला बोलों सर? हव, चल उही जगह के ला बोल। राम, मेरे प्रभु राम, तुम कब आकर के मुझे ले जाओगे? अब इस दुष्ट रावण का अत्याचार और सहन नहीं होता प्रभु, तुम जल्दी आकर के मुझे यहाँ से ले जाओ। बहुत बढ़िया बेटा, बहुत ही बढ़िया। चलो भाई, सब झन ताली बजाओ। बहुत बढ़िया। अब अपन जगह में जाके बइठ। चल जी, अगला। हाँ सर, मैं आत हूँ सर। हाँ, चल भाई, बोल अपन डायलॉग। मैंने तुमसे कितनी बार कहा है, सारा शहर मुझे लॉयन के नाम से जानता है। आज भी समाज में मेरी वही हैसियत है जो जंगल में एक शेर की होती है। ओ गुंडा बनथे तेकर आवाज हरे ना? अरे काकरो कस बोले यार, ओला अपन डायलॉग तो पूरा बोलन दे। चल बोल जी। मोना डार्लिंग, सोना कहाँ है? खटिया में। अरे सोना मतलब सुते वाला सोना थोड़ी कहाथे, पहिने वाला सोना कहाथे। हाँ, मैं नहीं जानत रहेंव सर। यहाँ सब्बो झन हाँसत हे, अउ वो काबर नहीं हाँसत हे रे? ओला जोर से एक्की लागत हे सर, तेकर बर नहीं हाँसत हे। ले चल भैया, जल्दी अपन डायलॉग ला बोल दे, ओकर बाद एक्की जाबे। चल जी, तैं अपन जगह में बइठ। ले चल, जल्दी अपन डायलॉग ला बोल, तहाँ एक्की चल देबे। हाँ, हाँ, हाँ सर। हाय, माँ कसम। कसम झन खा ना, अपन डायलॉग ला बोल। उही ला बोलत हँव, बोलन दे ना। ले, बोल बेटा, बोल। बीच में कोनो मत बोलहू जी। का बोलों सर? तैं बोल, ओ वनवासी जटाधारी राम, मुझसे युद्ध के लिए तैयार हो जा। हाय, ओ वनवासी जटाधारी राम, मुझसे उद्ध के लिए तैयार हो जा। उद्ध नहीं बेटा, युद्ध के लिए तैयार हो जा। हाय, माँ कसम, ओ वनवासी जटाधारी राम, मुझसे उद्ध के लिए तैयार हो जा। फेर उद्ध बोलिस सर। महूँ सुनत हँव जी, उद्ध नहीं बेटा, युद्ध बोलना है, युद्ध। सर, कुछ दूसरा बोलत नहीं बने, जल्दी बोलवा ना, मोला जोर से एक्की लागत हे। युद्ध मतलब, हाँ, लड़ाई के लिए तैयार हो जा बोल। हाय, माँ कसम, ओ वनवासी जटाधारी राम, मुझसे लड़ाई करने के लिए तैयार हो जा। बहुत बढ़िया बेटा, बहुत बढ़िया। चलो भाई, सब झन ताली बजाओ। चल, थोड़ा देर बइठ अपन जगह में, ओकर बाद एक्की जाबे। हाँ सर। हाँ, सुनो भाई, अब सब्बो झन अपन अपन डायलॉग बोल डरे हो। हाँ सर। त अब रामलीला में कोन ह रावण बनही सर? ओला तो वीडियो देखइया मन कमेंट करके बताही ना, कोन रावण बनहू तेन ला। अच्छा, मोर बर कमेंट करहू जी सबो झन, ओ नाना पाटेकर। हाँ संगवारी हो, तुमन जेला सबसे ज्यादा कमेंट करहू, उही ला अगले वीडियो में रावण बनाबो। तब तक के लिए सब्बो संगवारी मन ला जय माता दी। दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।